माँ। हाँ। वो गाड़ी कढवा दी है। हाँ। ठीक है। दाव जाइए बेटी, और तावली तावली गेड़े मारया कर, जी कोन लागे तेरी माँ का, तन्ने बेरा है। ठीक सै माँ। के करे है माँ? दे तो दिए रुपये तन्ने। ए बावली बेटी, रुपये कोन देंदी, देख तेरे खातर सरप्राइज सै। बनवा भी दी माँ तन्ने गुट्ठी? तो मेरी बेटी घर में बनवाऊं नहीं? बताई भी कोनी माँ। बताना के हो था बेटी, मन्ने तो बनवा दी। माँ, या तो बहुत प्यारी है, कितने के रुपया में बनी? महंगी पावेगी। तन्ने रुपया का के करना बेटी, कितने में बनी हो चाहिए। फेर भी माँ, बता तो दे। ले बुझे सै तो बेटी, 35,000 में बनी है या। 35,000 में? हाँ। चल ठीक है माँ, मैं चालूँ ना तो फिर लेट हो जाएंगे। अच्छा ठीक सै बेटा। ठीक है। ठीक बेटा। आए माँ, एक बात बता तू, तेरे बेटे ने रुपये की जरूरत थी, जब तो तेरे धोरै चवन्नी भी ना थी, या गुट्ठी बनवाण ने रुपये कड़े तै आगे? इब तन्ने बताऊंगी के कड़े तै आए रुपये। बतानी तो पड़ेगी माँ, मैं कोई पड़ोसी कोनी, इस घर की बहू हूँ। बहू सै, बहू की ढाला रह, घणी दादी ना बने, समझ गई ना? दादी क्यां तै ना बनूं, बनूंगी मैं तो। घर के काम खातर रुपये की चाहना थी उसने, जब तो चवन्नी भी ना थी तेरे धोरै, फिजूली खर्च करण लाग रही तू। तो हिसाब किताब ले सै के तू मेरे धोरै यो? तो ले आऊं क्यां तै ना मैं हिसाब किताब, नू बता दे ना तू, राह की बात करया करे। तन्ने इस बात की जलन होगी, अक मन्ने छोरी ती गुट्ठी ल्या दी। जलन कोनी हो रही मेरे। तो? तो तू नू बता, तेरे बेटे ने रुपये की जरूरत थी, जब क्यां तै ना दिए तन्ने काढ के? कोनी दूं, मेरी मर्जी। और मेरा जी करेगा ना, वो करूंगी मैं। मेरा खसम की पिलसण आवै है, समझ गई? तेरा बाप का तो कोनी ल्याई वो रुपये, हम छोरी की गुट्ठी बनवाई सै। जब मेरा बाप का ब्योंत होंदा ना माँ, तो इतनी ना सुणावै तू। एक तेरा बेटा शरीफ हो गया, जो तेरी सारी ओट ले है, उल्टे जवाब ना देंदा। बेटा तो शरीफ सै, तो सब गए ना मुंह में घालण ना हो रही सै। आ तो दोनों के शरीफ होए काम कोनी चाले ना, एक ना तो जवाब देने पड़ेंगे। तो फिर क्या करेगी तैं? आ तो अच्छी बात कोनी माँ तेरी ये जो तू कर्म करण लाग रही है। तू तेरा काम कर ले जा। मैं तो मेरा काम ए करूँ, पर तू देख ले, बालकां में तू बात करण लाग रही, अच्छी बात ना है। एक दिन भी छोरी नहीं सुहावै इसने। दो दिन आ जा सा तो यो दे दिया, यो दे दिया, अब तो किमे देण जोगी सै कोनी, मेरे हाथ भी बंधण लाग रही सै। आए गए घर की। बैग न माता के लाऊंगा मैं। ले आऊंगी, भूल गई थी। मैं नू कहूँ था, इब की बार तेरे घर के के करे हो? क्या हो गया? अरे तो होने के बाकी छोड़ दिया, 1100 रुपये दिए मेरे ते, शर्म ना आई उनने। शर्म की क्या बात है, 10,000 अलग ते दे रखे हैं मेरे ते। अरे एक गुट्ठी बनवाई है, देख लो, सोने की। तू भी पागल ही रहेगी, गुट्ठी क्या दिलाई है? क्यों, इसमें क्या कमी है? अरे कमी वाली बात कोनी, रुपये काम आवैं रे, ये 30-40 हजार रुपये खराब करवा दिए। आप भी पागल ही रह गए, आगे आगे ना सोने का भाव बढ़ा है और टूम काम में आओगी। आगे ही बाट देखनी है के? उल्टी बात करे जा तू तो। हकीकत में दिमाग कोनी तेरे में। तो पैसे तो बरते जांगे। तो बरतन खातर होया पैसे, और क्यों ना धरांगे, पूजा करांगे उनकी। इनका कम से कम रेट तो बढ़ा है आगे आगे। आज मर जाऊं, काल नहीं काम आवे हो। कई बनवा दी माँ ने, मन्ने तो मजाक करया था माँ के साथ। बेरा है नहीं, और मजाक कर दे, कह दे उनने 5 एक लाख रुपए दे देंगे, मान जाएंगे। माँ तो मान भी जागी। हाँ जी, लेकिन तू तो कोन माने। क्या कर रहा? बैठे हूँ। मैं नू कहूँ थी। बोल। सारा घर टूट फूट गया। कुलदीप ने कह कनी इसकी मरम्मत करवाना है, पर नहीं, इब काल तो चमासा में यो सारा टपकैगा, बैठा ही कोन जागा। इसी बावली बात करे है। कुलदीप कित तै ल्यावै रुपये? जो किमे कमावै सै खेती बाड़ी में, वो सारा घर में लगा दे है। फिर घर की मैं कहूँ सूं, यो घर का ही काम सै। ये तो मन्ने भी दिखा है। फिर दो तीन पेंशन इकट्ठी करके कुलदीप ने दूंगा, जिब करवावैगा वो। क्यों, जिंदगी भर का ठेका ले लिया के तने? पढ़ा दिए, लिखा दिए और डोढ मलंग कर दिए, इब करेंगे आप? अरे तो बावली, ये बालकां का कर्म करना है, माँ बाप का हक हो है। फालतू बात ना कर, ये पिलसण आले मूल कोन कढवाने दूं मैं। अच्छा, बुढ़ापा में काम आवेंगे आगे। बुढ़ापा में औलाद काम आओगी, रुपये काम कोनी आवे। रुपये काम आवेंगे, तन्ने कोन बेरा, रुपया सै ना वो सब किमे सै। घणी बावली नहीं पारया करे। बावली कोनी पारदी मैं, सच्ची कहूँ सूं। रुपया हो सै ना, उसे की बूझ हो सै। और ये बूझ जा, चा बना ले थोड़ी। आई बूझ आली। और ही ना भेली बना बना दे दे, न्यू कर। तै कित गई? या रही। के करा? किमे ना, यो बासन घणा पुराना हो गया था, मुद्दा मारे है। मैं नू कहूँ थी नया बासन ले आइयो, गर्मी तो आ ए गई। ले आवांगे, आज तो मंगलवार है, मंगलवार ना ले यार। एक बात बताऊं आपने, आप उस दिन के कहो थे, माँ धोरै रपिये कोनी, आज गुट्ठी बनवा के धर राखी थी। के बात होगी फिर? छोरी छापरियां ने तो सभे दे हैं, अर माँ ने पहले बनवा के धर राखी होगी, इब की थोड़ी सै वा। तेरे कद समझ में आओगी या बात? तू सौतेला बेटा है उसका, सग्या कोनी। उसकी बेटी ने, जमाई ने रुपये की जरूरत हो ना, घसट देणे ही काढ़ के दे दे है। और जब तेरी बारी आवे है, रुपये भी खत्म हो जाए, सारी चीज खत्म हो जाए इस ढूंढ में। कोई बात ना, फिर इतना छोह में क्यां तै आ री है? छोह में भी ना हूँ मैं। तो के फर्क पड़ा है तू के यार? तेरे खातर रुपये ले था उस दिन, घर की जरूरत थी वा भी। तै कोनी समझे। तू ना समझे, मैं तो सारी समझ रही हूँ। तू उसका बेटा बन सका, पर वा तेरी माँ कदे ना बने। अरे कदे ना कदे समझ में आओगी, क्यों बावली हो रही है? हाँ, इतना सब क्या एकांत हो लेगा, जब समझ में आओगी, क्या फायदा फिर? घर का काम चल रहा है ना बढ़िया? के नुए चल रहा है? क्यों, क्या दिक्कत होगी, नू बता। तू ठाई जा ब्याज ने रपिये, और आड़े सोने चांदी बनी जांगे। अरे तो तारने मन्ने है, तू क्यों टेंशन ले रही है? तो जब घर में रपिया रहे तो बाहर ते ठाण की क्या जरूरत है, नू बता दे मने। तो अब इस बात पर लठ बजाऊं के? माँ की मर्जी है, रुपये दे तो ठीक, ना दे तो ठीक। अगर उसे की मर्जी है तो माँ का में इतना बावला क्यां तै हो रहा है, समझदा क्यां तै कोन्या तू? खुद के बारे में सोचना शुरू कर ले। कोई बात ना, सोच लेंगे, आज रोटी घाल दे एक बार। हाँ, रोटी तो घाल दूंगी, पर थोड़ा बहुत समझ ले तू भी। तन्ने डर लागे के? कोई किसे का ना है। मैं के कहूँ? के? तन्ने डर लागे के? क्यां का? अब भूखी मर जाएगी तू। मन्ने कित डर लागदा। तन्ने तो कमा के खुआवेगा। क्यों टेंशन ले रही तू? हेलो। हेलो। राखी। माँ राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सै के माँ? हाँ, ठीक सूं बेटी, तू बता, तू भी ठीक सै ना? हाँ माँ, मैं भी ठीक हूँ। के कर रही है? किमे ना बेटी, बैठी थी। अच्छा, मैं नू कहूँ थी माँ, थोड़े रुपया की जरूरत है, 5 एक लाख रुपये की। बेटी, रुपया की तो जरूरत सै तन्ने, मान गई मैं, पर मन्ने तो इब ताईं आई ना जिद वा गुट्ठी बनवाई थी। मेरा थोड़ी गळ में कोनी घली मधु, बस बूझ जाए ना बेटी, 5 लाख रुपये मैं कड़े ते ल्याऊं? उसकी तो आदत है माँ भोंकण की, क्यां ती दिमाग पे लिया करे तू? घर ना तो रोला माचा सै बेटी, दिमाग पर तो कोनी लेऊंगी। उसने तो सुहाण है ही कोनी मेरे नाम की। सुहाण कड़े, तेरे आड़े की सुहाण कोनी उसके, दो दिन आ जा तो भी बावली। फिर उसने के गम है बता? रुपये तो कोनी बेटी मेरे पे, और तेरे बाबू ने कहूँ पिलसण की ल्यावै तो बेबे इस घर की टूट फूट ठीक करवाणी सै। देख ले माँ, थारे जमाई ने प्लॉट लिया, उसमें जरूरत थी। देखूंगी बेटी। बता दिए, करे दिए, देखना तो के है। ठीक सै बेटी। पीसे तो किते न किते तो करने पड़ेंगे, छोरी दुख पाओगी नहीं तो। और छोरी दुख पा तो फिर माँ का के जीना सै, कोई जीना कोनी। ये तो आप करी जागा कुलदीप। माँ। हाँ। मैं नू कहूँ थी सब्जी बनाऊँ थी, सारे मसाले खत्म हो रहे हैं, एक बार ल्या दे ना जाके दुकान पर तै। हाय, मसाले खत्म कर दिए? ये तो ल्याई थी बनाने। सब्जी में पड़े हैं माँ, मैं के सुक्के फाके मारूँ हूँ? मन्ने कोनी बेरा बेबे मसाल्यां का, तू सब्जी में गेरै सै, तू अड़ंगा में गेरै सै, इतना खसम पे मंगा, ल्या दिए, मन्ने तो ल्याणे थे वो। माँ तू इसी बात क्यां तै कर रही है, रोटी सब्जी तो सारे खांदे होंगे। मेरा खसम कमाओ सै बेबे, आई समझ में? और थामी ना सा ना किम्मे काम कोनी, ठाली पड़े ना खाने की बाण पड़गी। ठाली पड़े खावां हम, वो भी बेचारा खेत में काम करे, मैं घर का करण लाग रही और कुकर होया करे। के कमेर करके टूट गई तू? माँ फालतू माथा तो मारे ना, ठीक सै? घर खर्च तो देना पड़ेगा तने, छोरी तै देना हो फटाक देना, झोली भर दे तू उसकी। मेरी छोरी पर क्यों झोली मार रहा सै तू? ले सार, छोरी, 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 क्यों? इस चोंच ने बंद रखा कर तेरी ने। के बात होगी रे? झूठ ना बोलदी मैं, सच्चे बोलूं हूँ। ओ सच्चे तो बोला है, सत्यवादी हरिश्चंद्र है। मसाले खत्म हो रहे थे, नुए कही थी मन्ने तो माँ ती, मखा ल्या दे माँ, बोली थम तो फ्री का खाण की आदत पड़ रही, थमने तो लोग लुगाइयां ने नू थोड़ी होया करे। तो मेरे तो फोन कर दे, मैं लियाऊं आंदा। इब लिया। लियावां, फिर छोटी छोटी बात क्यों बोला करे रो? कोई बात सही। भाई, इसने सुहांदी कोनी राखी जमा भी। माँ। एक आंख तै भी। वा छोरी उरो साहिब, क्यों छोरी ने कोसण लाग रही सै या? मैं के कहूँ माँ, एक हाथ ताली ना बाजे रे, घाट तो भी कोनी। घणा फालतू नहीं बोला तू। फिर भी माँ, कई दिन हो गए मन्ने देखते देखते ना, तो पाछा लाग रही इसके खामखां छोटी छोटी बातां ऊपर। सुनी जागा नहीं की, जब तो हाँ अच्छे हम, और इसको सुना दे जब भुंडे हो गए। तै सुना सै बडमा, रहने दे ना। सुना ये बहुत सै, या सुना सै। तो कोई ना माँ, फिर के बात होगी, मसाले की तो कही थी। अरे, तीसरे दिन खत्म कर दे सै, ये इनका घर ही तो नहीं भेजा सै। के करेगी मसाले? बेच के तो आंदी कोनी माँ, सब्जी बनाए। मन्ने तो बेरा कोनी भाई। बेरा तो सारा माँ तन्ने, लेकिन पड़ोस में हांड हांड के चुगली करनी सीख ली तन्ने। ठीक है, लुगाइयां बैठ के ना। तो घणा फालतू ना बोला तैं, आया चुगली आला। माँ। तभी इसे की रिया मरिया। मेरे तै बात कर तू, ठाण की क्या जरूरत पड़गी तन्ने? क्यों? यो किमे ना जवाब देंदा, इसका मतलब यो कोनी जो मन में आओगा वो करेगी तू। अच्छा, क्या करेगी तू? के करेगी तू? मैं तो वो कर दूंगी, खा ना कुत्ते खीर। फिर हांडी जाइए नुए। तू किसे दीन का कोनी, अरे या तो सौतेली सै, सौतेली रहेगी। सूं सौतेली, कोई सागी हो ना उसके धोरे चले जाओ। क्यां तै पड़े सो उरे, लिकड़दे क्यों ना? माँ, बुढ़ापा में या सेवा करेगी थारी। मैं तो कोला वाला गुण इसका है, मेरी ओर तै चमर दी होगी ना तो भी ना हूँ। अरे मैं हाथ भी ना लगाऊं, मेरे छोरी बतेरी सेवा करण आली, समझ गया ना? करेगी या मेरी सेवा। ठीक है, मैं ना बनांदी किम्मे। अरे ओ, कर ले काम, मैं लेऊंगा मसाले। छोटी छोटी बात पर संगर के भीतर बात। नाश कराओगी एक दिन ढूंढ का, बता दी तेरे तै। काम कर ले ना जा तेरा, आई नाश कराण आली। लिकड़े भी कोनी, इस रांद कटे लिकड़ जा तक किते पंडा छुटा है। मेरा तो एक छोरी छोरी सै, बेहोदा कड़े तै पल्ला पड़ गया, इतनी ता सूं फिर भी नहीं लिकड़दे उरे तै। राखी। हाँ माँ। धो लिया? मन्ने कुछ गरम गरम परांठे बना रखे, वो खा ले। क्यां के बनाए हैं माँ? आलू के बेटा। और गोभी की कही थी माँ मन्ने। ओहो, वो तो याद कोनी रहे बेटा। आलू के तो परसों ही ना खाए हैं। ए बेटी, शाम ने बना दूंगी, भूल गई मैं। बना दिए सांझ ने। हाँ। उनमें के काम चल रहा है, सत पकवान बना के दे दे इसने। तेरे के जोर पड़ गया? तो और किसका जोर पड़ेगा? गोबर का तसला सारी हाण मेरे सिर पर है। फिर और कौन गेरेगा? हाँ, तो तू माटी की कोनी बन रही, अक फूट जाएगी। घर के काम तो करे सके है। घणा नहीं बोला सै। मेरे बात चाल सके है। इसने कहण की कोई जरूरत कोनी। और किसने कहा? हाँ, कमांदा ने जमांदा ने काम करया कर। अरे इसके एक और मार दे। तो कमाण तो जब जाऊंगा ने, जब घर तै लिकड़न दोगे। अरे ओ मोटे दिमाग का, पढ़ण के टेम तो पढ़या कोनी, गोबर कौन गेरण आओगा? हाँ, तो एक आधा दिन ठा के देखा कर बाबू तसला, बेरा पाटै तने। क्यों, तू क्या आतर है? हाँ, मैं क्या करता हूँ। बेटा राखी, यो कुत्ते ढाल भौंकी जागा, तू खा पी के आराम तै सोया कर। सो जा बेटा। हाँ। जा। हाँ, तो मैं भी कोना गेरूं। ना गेरिए। हाँ। तेरा मारूं ही ना मुंह पर खच खच के। ये हाँ। और क्या आवै तने? घणा नहीं बोला सै, घणा नहीं बोला सै। मैंने को सारी हाण नू आधा ठा के माँ। इस बहू के स्यामी बोल गया ना, खबरदार सै। जी तो इसा करे है, कोई सुत्ते का टेटवा दाब दूं, पता भाभी लागे सै। अरे माँ, बस बहुत दिन कर लिया काम, या तो मेरा ब्याह करवा दो, ना तो घर छोड़ के चला जाऊंगा मैं। कौन करेगा तेरा ब्याह? चवन्नी तै कमांदा कोनी। तो अक्षय कौन सा लेफ्टिनेंट लाग रहा था, इसका भी तो हो गया। हाँ, उसका लग गया तुक्का में तीर। तेरे मामा ने करवा दिया ना, हांड ठोकर खांदा। के बात है, मेरे ना के मर गए के मामी? मर गए के? तेरे लखण दिखे सै? लखण दिखे। अरे दोनों में छटंकी कोनी पड़े, ना वो कमावे ना यो कमावे। और हम का चाहिए ना खाण में। कमाण ने भी तो जी करया करे, ठीक सै, जब घर में छम छम बाजती दिखे। अच्छा। तो लाग रहा है करन धंधा, और क्या करवाओगे मेरे पे? वो कोनी करदा, उसके तो छम छम होण लाग रही। हाँ। ना। हाँ, उसकी सोच है। हाँ भाई, गाम के बालक सै, नौकरी पेशा करण लाग रे, तू 24 घंटे आड़े पड़्या रहे, जा कौन से के काम पे? गाम के माँ बाप रुपये भी लावां अपने बालकां पे। ठीक है। देख ले। हाँ। भीतर ना मर ले। पढ़ाई के टाइम पर तो ठा ठा कर झोले बगा दिया करते आंगनबाड़ियां में, और फिर म्हारे पे दोष धरे हैं। पढ़ण की नीत कोन थी, सत्यानाशी। ये हल्के हल्के ना मारा कर, सोटा ले लिया कर, इसके टकना मारे सुसरे के। बनाऊंगी इसने ठीक। ये बनाओगी, तन्ने तो बिगाड़ दिया शुरू ते। समझा दिया कर बाबू माँ ने किमे, जीणा हराम कर रख्या मेरा भी, थारी बोड़िया का भी। भाई कुलदीप, समझाऊं तो बतेरी हूँ मैं तो, हाँ, मगर उसके नहीं पड़ती पल्ला जम्मा भी। और भाई के बताऊँ, गलती हो गई मेरे ते। रिटायरमेंट आया था, आंधी बुद्धि मेरे में थी कोनी, क्यों सारी नौकरी फौज की रही। मन्ने ब्याह कर लिया दूसरा, यो जुल्म करया। गलती मन्ने करी है, सजा तै भुगता है। तो के करूँ बाबू, मैं तो बतेरा चुप रह लिया, पर मानती तो कोनी। के करूँ भाई, इसकी कड़ा में मैं सुनूँ हूँ, बहू के लिए लड़े, के तेरे के लिए लड़े, बैठे में नुक्के ही आवाज आवे जी, तो मेरा बतेरा दुख पाव है। पढ़न तै दिया ना, कदे मामे भेज देंदी, कदे कित्ते भेज देंदी, कदे खेत में भेज दिया। तो वाह, तो के करा, चलो कोई ना, तो हो लिया जो पीछे तो हो लिया, कम तै कम तो चैन तै जी लेण दे। खेती बाड़ी करूँ, थोड़ा बहुत अपना कमाऊँ सूं, गुजारा हो रहा है, उसमें भी किमतियाँ पंजा रखा है। यार ये बेहुदी लुगाई। और भाई, मैं तो गलती पे गलती करदा है चल्या। मैं तो जो पेंशन पर तो ल्याया था, वो सारे रुपये इसका धर में धर दिए। किमे तन्ने छोरी ती दे दिए, किमे इसका भाई ती दे दिए। इसने नहीं दिखदा किमे छोरी ते न्यारा। मैं तो चौगरदे तै दुखी हो लिया बाबू, रुपये ब्याज पर ठाऊँ दाएं बाएं, भाई भी बात मारे। तेरा बाप फौजी था भाई, खाता में भी होंगे, पिलसण भी आंदी होगी, फिर भी तो ब्याज पर पे लेंदा हांडै। वो तो फिर मन्ने बेरा है, पड़ोसी पड़ोसी बता दें भई कुलदीप ब्याज में रुपये ठावै है। पर भाई कोन दूं उसने फुट्टी कौड़ी भी मैं। क्यों, इब मन्ने करवा लिया खाता न्यारा, और गलती मेरे पे पहले ही होगी थी, ज्वाइंट खाता करवा दिया था, और मेरे तै पहले काढ लेंदी पिलसण ने। इब गलती कोनी करूँ, गेल्यां जो कर ली सो कर ली। और जो बोले कहा करै ना, हाथ पर की मोरड़ी और दूज पर की गोरड़ी, सारी उम्र सेध्या करै। या गलती मैं कर गया। कोई ना बाबू, आगे भी सुधार हो जा तो बड़ी बात सै। ना, ना, टेंशन ना ले तू किसे बात की भी। हाँ, लुगाई ने तो हद कर दी ना, छोरे गेली लड़ै, बहू गेली लड़ै, शर्म कोनी आंदी बदमाश रांड ने। सुणो है के? बाहर। हाँ। आ एक बार। के? वो 2 लाख रुपये दिए थे, ल्या कित सै? ले आऊं। रुपये तो कोनी अलमारी में। कित गए? मन्ने के बेरा कित गए? तो और किसने बेरा? मधु। हाँ माँ। अलमारी में रुपये धरे थे। मन्ने तो ना बेरा माँ, कौन से रुपये? तन्ने ना बेरा तो अलमारी खागी रुपयां नै। पीसे धरे थे अलमारी में, जित तो उड़ै ना गड्डा थी, किते जा रही थी तू? माँ, मन्ने ना बेरा कौन से रुपये की बात कर रही है तू? अलमारी में रुपये तेरे आगे धरे थे मधु, अनजान ना बणै तू इब। मानूं मेरे आगे धरे थे, पर मन्ने उन रुपयां का हाथ भी ना लाया। हमने 10 रुपया की जरूरत पड़ै है ना, वे भीतर पे मांगां हां। झूठ ना बोलै, साची बता दे मन्ने, रुपये कड़ै गए वे? माँ, एक बकवा चाहे लाख बकवा, मन्ने ना बेरा रुपयां का। ये बहू के पाछे क्यों पड़ रही है? अपनी गलती देख, किते धर के भूल गई होगी, देख ले फिर भीतर न होके। तो मान जा स्याणा, अलमारी में धरे थे मन्ने रुपये, मेरै न्यू की न्यू याद सै। और ये इस बहू नै ओळ सोळ करी सै किते न किते। माँ, सारी चीज बर्दाश्त हो जाएंगी, पर झूठे इल्जाम ना लगाओ मेरे ऊपर। कै बै कहूं मैं के बात है? रुक जा बेटा, मेरे तो जचदी कोनी। जिस दिन तै या बहू आई है ना, उस दिन तै मैं जाणू हूँ, और छोरों ने भी जाणू सूं। तो फिर मैं चोर सूं? मन्ने नहीं बेरा इस बात का, घर तै 2 लाख रुपये गायब हो रहे हैं। ले ले मेर, कद्दे मेरी मेर ना लिए। और रुपये किस ताईं लेके दिए थे? मन्ने घर नै धरे थे रुपये, खा थोड़ी ना गई मैं। मन्ने कोनी बेरा तन्ने के करया उन रुपयां का। मन्ने 2 लाख रुपये चाहिए, किसे की हाँ भर राखी मुझसे देणे सै, और जाके देख ले उनने। काला मुंह आली, बता दे कड़ै हैं हमारे रुपये। ठीक है, कै बै कहूं मन्ने ना बेरा। मन्ने बेरा, और किसे ने कोन बेरा। हाँ तो ले ले, गिन ले गिन्नी। मन्ने तो बेरा ए था, मन्ने बेरा था भूखा नंगा घर की सै तू। मेरे घर क्यां की जाण की कोई जरूरत ना, पहले बताऊं। ये रुपये उड़ै गए सैं, और कड़ै जा थे ये रुपये? रुपये उड़ै गए सैं, और किते ना गए। अपने अपने बरगा मान रही है। अच्छा, रहण दे, गई बीती, बेरा सै जिसा थारा घर था उसा। भूखे घरां की नग्गी। अरे रोटी ले, ये कित सै? तेरै रोटी एक लाग रही, आड़ै जिंदगी हराम होगी। इब के हो गया? वा माँ झूठा इल्जाम लगावै मेरे पे, न्यू कहै 2 लाख रुपये तन्ने काढ लिए अलमारी में तै। ये माँ नै खा लिए हम तो भाई। 2 लाख रुपये न्यू काढां, न्यू दुखी होवां के? इतनी सुणाई है मेरे ती बेहद, बोली आए गए घरां की, गंदे खानदान की, घर में किमे सै कोनी थारे, उड़ै पुचा दिए होंगे, के बेरा के के कही है मेरे तै। नाटी कोन्या फिर तू? मैं तो नाटी बतेरी। फिर? फिर भी बोली गई। बाबू कित सै? बाबू तै कोनी कही तन्ने? बाबू के बोला था? कह था बहू इसी कोन्या, फिर भी बोली ना, मन्ने बेरा जिसी है। फिर माँ तै न्यू कह रुपये कोनी, फिर कड़ै तै आगे 2 लाख? मन्ने ना बेरा कित तै आए, पर बाबू ने दिए थे माँ ती धरण खातर, बोल्या किसे के देणे सै। तू तो कोनी काढै रुपये, इस बात का तो मन्ने बेरा है। चाला की बात तो या है ना, 2 लाख रुपये गए कड़ै घर तै? इब भी सोचनी पड़ रही है तन्ने, रुपये तो माँ धोरै सै, उसने तो बस बहाना चाहिए मन्ने बदनाम करण का। फिर रुपयां नै क्यों नाटै है सै तू? मन्ने के बेरा क्यों नाटै है? अति कर दी माँ नै तो भाई जमा। देख, मैं न्यू कहूँ थी, बहुत बर्दाश्त कर ली मन्ने, इब सहन ना होती मेरे पे, तू न्यारा हो जा ना अपणे। चल बाबू तै बात करूँ, आजा। बाबू। हाँ भाई। ये के कहण लागी थारी बोड़िया? के कह है? माँ झूठे सच्चे इल्जाम लाण लागी। भाई, कोई झूठे सच्चे कोनी। घर में तै 2 लाख रुपये गायब हो रहे हैं। घर में सदस्य होगा, उस तै बूझी भी जागी। तो इसनै आज ताईं 2 रुपये कोनी काढे बाबू, 2 लाख काढ लेगी क्या? या तो मन्ने कही थी। हाँ, तो फिर कोन्या, हम न्यारा कर दे बाबू, कोन्या पार पड़ै। के कह सै? किस तै होगा न्यारा? सही कहा बाबू। के खाक सही कहो? किस तै न्यारे होगे? दो सदस्य सां मैं अर तेरी माँ। तो बसण तो ना दे रही वा माँ, राखदी तो कोनी बहू नै बहू की ढाल, खाण नै आवै है। इसमें तो कोई बात कोनी बेबे बसण की। तो बाबू, या कौन सी बात है? 2 रुपये तो देवै कोनी, ऊपर इल्जाम और लावै है। हद होगी, आज तो हाथापाई पर उतर आई मेरी गेल। वे हाथापाई तो किमे करी कोनी, ये झूठे इल्जाम तो लगावे ना। इब तू नू बता, तै खेत में आया था, तन्ने भी धरे थे 100 रुपये, मेरे ते बूझी थी तन्ने, अक बापू 100 रुपये धरे थे, आड़े कित गए मेरे? पाए कित? खेत में तेरे। बाबू, 100 रुपया में अर 2 लाख में फर्क कोनी के? फर्क सै भाई, 100 रुपया में, 2 लाख में। तो 100 रुपया खातर बूझ सके है, तो वा 2 लाख खातर नहीं बूझ सकती? पूछण में इल्जाम लाण में फर्क हो सै बाबू, पूछणा अलग बात हो सै। भाई, इतनी लंबी चौड़ी कोई बात कोनी हुई, अर यो शब्द मेरे आगे दोबारा ना कदी न्यारा होण आला, मेरे बर्दाश्त नहीं होगी। अरे बड़े मुंह में ठा ठा के ना। ईब तो ले ही थी। जो काम कही सै ना, वो काम कर ले, उरे ना खड़ी हो। मेरे पे ना होगा किमे काम, और ना मैं करूं। क्यों? करे क्यां तै कोनी? जब कह दी एक बार ना करूं। काम ना करन, तेरे माँ बाप करें के? बस बहुत हो लिया है, मेरे माँ बाप की पहुंचने की जरूरत ना है। झोला ठा और अपने घर ने जा, मेरे कानी ना देखे। मैं ना जाऊं, याड़े रहूंगी। अरे तेरी नीम गड़ रही सै। जब तक तेरा बेटा नहीं आ जाएगा ना, तो कित्ते ना जाऊं मैं। ए राखी, आ रहा बेटा, बेटा, किमे जरूरत कोनी, आओगा जब आपे आ जाए तेरे धोरे। चल इन्हें ले चल, इसके घर में छोड़ आवांगे। चल अगलो। मैं ना, सब ठीक है। जाओ जल्दी ने। काम की में काज की, दुश्मन नाज की। ना वो काम का हाथ लाओ, ना तू लावे। हो आगे ने। खून खा रखे सै। बेबे। संभाल तारी ने। राम राम मौसी। राम राम तो ठीक है। तेरा बाबू किधर जा रहा है? भीतरे है। के बात? बुला उसने, बुला। भीतरे आ जाओ, गली में क्यों तमाशा काढो? के बात होगी? बात भी होगी। तेरी बेबे ने पूछ ले, तमाशा मारण लागे तने। एक बार भीतर आ जाओ। बिगाड़ के तिगाड़ दी तमने या। आ जाओ मौसी, भीतर आ जाओ, आ जाओ। हो आगे ने। बाबू। हो आगे ने। पकड़ अपनी बूजी ने। राम राम चौधरी साहब। ले राखी राम राम थारी। के बीमारी पाल दी म्हारे घर में, हैं? के बात होगी? के बात होगी? अपनी बेटी ने पूछो, तोला कोनी म्हारे काम का। ठीक है। एक गेड़े तो गुट्ठी लेगी, एक गेड़े 20,000 रुपये लेगी, एक गेड़े 30,000 लेगी, और रुका तो 2 लाख लेगी। 2 लाख लेगी? हाँ। न्यू कह मैं तो पीसे लाऊं मेरी माँ धोरे। काम क्यां खातर करूंगी? इब बोल बाबू, कड़े गए वो 2 लाख? के कहे वो चौधरी साहब? बोल किमे तो। इसने राखी ने जरूरत थी। तू बहू का क्यों नाम लेवे थी? हमने के मंगाए हैं कदे? बता दो। सौतेली सौतेली हो सै। कदे तेरा छोरा समझा ना, कदे या बहू समझी ना। डायन है, चल निकल जा मेरे घर से। बेटा, म्हारी कोई गलती कोनी। म्हारा छोरा निकम्मा है, इसलिए निकम्मी लिकड़गी। बहू का के काम है घर में? किमे काम कोनी करे। छोरा को काम हो गया इस पर। ये संस्कार दिए थे के तेरे ते हमने? नीचे नाड़ करवा दी मेरी तने। राखी, क्यों लाणे दुवावे बेबे? तेरे तो मौसी भी काम कर ले घर का किमे, थोड़ा बहुत काम सै, इतना काम भी कोनी। या तेरी भाभी एकली नहीं करे सारा घर का काम। भाई, गलती होगी मेरे पे। गलती होगी तो उड़े मांग लिया गलती न पे। क्या नावा लेके तने आड़े? मौसी, मौसा, मैं हाथ जोड़ूं, आगे कोई उलाहना का मौका ना दे मेरी बेबे। ना बेटा, हाथ ना जोड़े, कोई बात नहीं, ले जावांगे हम। हम तो दिखाना चाहते थे तमने, और हमने बुरी थोड़ी लागे है यार। देख लिया राखी, किस तरह शर्मिंदा हो रहा तेरा भाई, किस तरह हाथ जोड़ा है। इब काल को उलाहना आ गया ना, तो भूल जाना मैं, अक मेरे को छोरी भी सै के। ना बाबू, कोई शिकायत का मौका ना दूं, माफ कर दो बाबू मन्ने। चाय पानी बना दे तने, आ जाओ जी। ना, चाय पानी कोनी पिया बेटा, लेट हो, डांगर तुड़ावांगे। आ जा आगे ने। पी ले दो घूंट चा। ना, कोनी पीऊं। और आगे गोबर भी गेरेगी, रोटी बेटा, आलू के परांठे बनाऊं सूं, खा के सो जा। सारा काम करेगी मौसी, तम किमे ना करियो, खाट पर ना उतरियो बस। ठीक सै, आ जा। आ जा। ठीक सै जी, राम राम। राम राम जी। बेटा कुलदीप, तन्ने कह दिया बात, ना तो मानता नहीं आज। कोई ना मौसा। हाँ माँ। राखी, कुलदीप ने तो काढ दी। मन्ने तेरे सेती ले चाल बेटी, मैं कड़े जाऊं, मैं काढ दी तेरे बाबू ने भी। तेरे भाई गेली, तेरे गेली मन्ने इतना फर्क करया, अक मन्ने तू ही तू दिखी, मन्ने कुलदीप नहीं देख्या। मन्ने सेती ले चाल। मैं ना ले जा सकती माँ, मेरी भी मजबूरी है। राखी। माँ, रो क्यां तै? मन्ने माफ कर दे बेटा। तो हाथ क्यों जोड़ै माँ, तेरा बेटा है तो मेरा। हाथ जोड़ने वाली कौन सी बात है इसमें? ए, आ जा राखी। तू जा बेबे। ओड़ै बसगी के? आजा भीतर आजा माँ। रो ना माँ। ओ सुन, कित ले जाए नी भीतर? तो कित जाई बाबू, बुढ़ापा में? भीतर ले जाण जोगी कोनी या। मेरे पर गलती होगी। या गलती हो है या? सही कहा बाबू, बाहर काढो इसने घर तै, घर में रहण के लायक है कोनी। मधु, मैं तेरी कसूरवार हूँ, खूब गुनाहगार सूं मैं, कुलदीप की भी, तेरी भी। मन्ने माफ कर दे बेटी। हाथ जोड़ के शर्मिंदा ना करे। फिर इब के हो गया? इब मैं ले जाता जब तो बोले, "रहण दे, रहण दे।" वाए बात मैं कहूँ सूं। बस चुप हो जा। बुढ़ापा में कित जाएगी? कुलदीप, मैं तो राजी सूं नी। चुप हो जा। एक बात। घर में राखण की नहीं सै। आज चल भीतर। कोई इंसान सुधर जा ना बाबू, कोई दिक्कत ना होंदी। इसका के सुधरा था? दो दिन पाछो हो चलित्र फेर देख लिए इसके तै। ना बाबू, रोण लग रही है, हूँ करके बालक की ढाल। तो तैं भुगतिए, मन्ने उलाहणा ना दिए।